ए जी सुना हो जी, अजी नैहर से मैया बुलल कई है, तनी लेके चलू न। आए हो तू बार बार नैहरबे जाइल कोई अभी ऐनी है कितना दिन हो रहे अभी ऐनी ओकर बाद तुरंत जेबे करमी। नहीं जी भैया के सदिया न तय हो गई हाँ, लड़किया देखा देखी होवे के है तो नहीं जेबो। अच्छा ऐसन बात है, तब ठीक हो तो सामान उमान पैक कर ले, ठीक ना चलल जीते। अजी हम सब पैक कर ले लिए। अच्छा ठीक हो चल। आए जी तब एकरा से जइबो। नहीं गे एरोप्लेन में बुक कैलिए तोर बापा दलको न ओकरे जीबे, एकरा जीबो ओकरा जीबो चल। खबर हको पिया ठीक से चला हो जी, चोट बड़ी लगो हक ढेर नहीं उछला हो जी। ए जी ऊंच खबर हक पिया ठीक से चला हो जी, चोट बड़ी लगो हक ढेर नहीं उछला हो जी। गल्लै पनौती नियन काहे बोलही हो गलै ने हाथे ने उतरे तब चैन में उतरले चढ़ाई भाई। आई जी तई कबाड़वा के बेच काहे न दे हक। हां तो तोर बापा हमरा अपाची ने देते तोरे चलते भेगेल खराब हमर दिनवा। काहे नागे मांग लेनी बाबू से पलटीना में, काहे नागे मांग लेनी बाबू से पलटीना में। ए जी तोरा पास पैसा ना हवा खरीदे के। एक तह 20 किलो झोला बोगे भारी, आज के हम बाद से न ले बौजी में बारी। देखो जी नजर मत लगाओ, खाइले पीले घर से ही आई। हम तो फंस गेलिए कर के बियाह जी, फोर व्हीलर वाला दुल्हा हाल हमरा चाची। ए तनी उतर उतर तो अभी उतर एकदम। फोर व्हीलर हमरा दिल बैठी हल तो हम फोर व्हीलर वाला नहीं हो जीती हल। ए जी धूप हाकाई पड़ी जी चलो होई पसीना में। काहे नागे मांग लेनी बाबू से पलटीना में, काहे नागे मांग लेनी बाबू से पलटीना में। एक त मोटा गेली चलै नहीं साइकिलवा, थक गेलै देह न मारह पंडिलवा। लागल है पियास देखो मुँह गेले सुख जी, गाड़ी हम कहलियो कि कर ले हो भूख जी। पैसवा के देतो तोर बप्पा। देखो जी हमार बप्पा के बीचा में मत लाहू। तब साइकिलवा दिलका ऊ तो लइयो के करा। अरे बीके अमित पिया होगो है कठिनवा। काहे नागे मांग लेनी बाबू से पलटीना में, काहे नागे मांग लेनी बाबू से पलटीना में। आगे मेहमान आ गेलखिन, मेहमान गे। मेहमान आइल दीदी भी लगे।